मोर गांव के नाम ला पूछथस वो। हाँ। ये दे, राजनांदगांव बर ले जाबे वो। अई राजनांदगांव गा। डोंगरगांव बर ले आबे वो। हाँ। दोनों बीच में रथों वो। अई कहाँ रथस गा? मैं घोरदा रथों वो। घोरदा, घोरदा, घोरदा। दई, ते नांदगांव अउ डोंगरगांव के बीच के ढोरगा म रथस। अरे, ते ढोरगा म रथस त काला खाथस पीथस रे? केकरा मेचका रे? केकरो में। ये बताने वाले ओसने हे अउ ये पूछने वाले होथे। अई, मैं तो बने केहेंव का गा? अरे वो हा घोरदा रथों कथे, त तेहा ढोरगा कथस। त ये दई, ते घोरदा रथस। त भैरी पोथी। अई ते सीवस का बेईमानी तो। हो, मैं सींव ओं, सींव। जब तक सींव हे, तब तक जीव हे। अरे वइसन नोहे रे पापी, ये जब तक ये जीव हे, तब तक ते सींव हस। हाँ। अरे कल चल के मर हर जबे नहीं। हाँ। हाड़ा गोड़ा लेग के फेंक दिही, भूंज के, बता देत हों। त अब ये तो समिति कोन गाँव रथे गा? ए हा? हाँ। ए मोर बड़े टूरा ए। ए! नोहस ना। अभी दांत ह चिपक गिस। अब मैं चिपकाहूँ ना, समझ में आ जाही तोला। ए, मदन ए, मदन। अई मैं कोन गाँव के गा? ए, हज्जू टोला।